मरी त मोटी कोन है मौत। सॉरी मालकन नबी बन मौत बुधाया हिकड़ो मौत जो इंसान के अल्लाह की तरफ आईंदो मोरी मूतू कबल अंत मूतू यानी जीरे मरण। फकीर फरमायो हदीस में मरूदन जी यानी जीरे मरो यानी मरण का अग मरण जी बेटाई चयो त मूतू मौत न बोए कंध कुजाड़ा काटी इरशाद मरणो अगे जे मरी त मोटी कोन है मौत। इन औलिया अल्लाह ला यमूतून फानी थियन न फौत। इन औलिया अल्लाह ला यमूतून फानी थियन न फौत। ओ जोगिन सदीवो जो कायम आका नैन में पर मरो अगे जे मरी तो चंदई की नबो। मरो अगे जे मरी तो चंदई की नबो। अल मोमिन हयु फितारेन बलहुम अहयाउन इंद रब्बहुम सामी तो नसो बच्चों को भलो आहत हो सो हमेशा हयात रहना। मर्द न मरण कदही देही होए न हो। मर्द न मरण कदही देही होए न होए। जब देही का हाथ धोए उनके देही न जोए। बहलाल का तू शान किसी कंपनी पंची पर दो अल्लाह हमारे से पर भले मां भले दोस्त को न दे कुरान में दिया पर उन्हें बारा मारे वाला कुछ अल्लाह ने मारे ना पर भले मां भले दोस्त रात में उन्हें भरा जांच करके बोलने बेरा ऐसा होता काफी सब होता अल्लाह दुनिया में बची तो होता पर कंपनी मां गंदे को जीत हुआ बंदा इशात हो तू हो बहलाल काफी शान खुशी पनी हूँ है मैं तहराम के कुछ गहत कलाल अल इश्क़नारुल्लाह तो पार करे पैमाल हाय हाय हेरे हालत माझी मरन है कसा माझी मरन है कसा मोया जन मर्दूद तहरा पुठा तन जो भाव नहीं फरूद मूतू कबल अंत मूतू वजो जल भजूद माझी जो मरण पे बला साग सरूद ऐसे तो ही थी मौजूद बनी बूदू बनिया बसी मजा माया मिली जिंदो इश्क में आबाद था। सूरत सत्तू सो सवारी से तेरी जो कुर्बानी पर कसम करे खल्क खारी आम को आजाद था। कुर्ब कसरत पे क्या बात बहदत की गया मरण खाज के अदमुआ से सनम सिरशाद था। हुजूर हक मंसूर थी बाबो हुजूर हक मंसूर थी जैसे तेरा हक ओ मस्तूर थी सूली के पर हक खास खुद सैयाद था। अरे मरना मरना हर को कहो अरे मरना मरना हर को कहो फिर मरना चाहने को। मरना मरना हर को कहे फिर मरना जाने को। अब एक बार ऐसा मरियो जो फिर ना मरना हो। हिकिड़ो चक्कर अहिड़ो मरी वञिजो वरी मौत तोखे अचे ई न। भगत कबीर चयो कबीरा जब मैं आया इस जगत में कबीरा जब मैं आया इस जगत में रोक हंसे हमरो
के दोस्त खे पुट ॼमंदो ॿार ॼमंदो ख़ुशियूं कंदा हिक ॿिए खे मुबारकूं ॾींदा कबीर चए थो जॾहिं मां आयुसि हिन जहान में तो खुशियों पे कयूं लोग खुशियों पे मल्हायूं हिक ॿिए खे मुबारकूं ॾियनि पिया त तोखे पुट ॼावा तोखे नीगर ॼावा खुशियूं पिया कनि पर लेकिन मां रोईंदो आयुसि ऐं फितरी अमल आहे त जेॾी महिल ॿार ईंदो आहे ॼमंदो आहे त रोईंदो ईंदो आहे या डॉक्टर चवंदा हुनखे रुआयो त कबीर चए थो जॾहिं मां हिन जहान में आयुसि तो माण्हू ख़ुशि पिए थिया हिक ॿिए खे मुबारकूं पे ॾिनऊं ऐं मां रुनसि पियो हाणे अहिड़ो को कमु करे वञा जो मां हितां खिलंदो वञा ऐं मुंहिंजे पोयां जग ॻोई थो कबीर चए थो कबीरा जब मैं आया इस जगत में लोग हंसे हमरो अब ऐसी करनी कर चलो तो हम हंसे जगरो सही लतीफ़ सही फरमायो तो महरू में मरी वया माहिर थी न हुआ महरू में मरी वया माहिर थी न मुआ चिड़ी जीअं चुंझाणी लॼाऊं लुआ हुबा पई हुआ के इन ई वादी विच में हिकिड़े माण्हू जो मरण ईअं थींदो आहे जीअं हुबाब पाणी ते बुलबुला हूंदा आहिनि घड़ी खण जे लाइ कंहिंखे यादि ई न हूंदा पर के वरी माण्हू अहिड़ा आहिनि जंहिंजा किरदार जंहिंजा कम अहिड़ा अमर थी था वञनि ज़िंदा जावेद थी था वञनि ॾींहं क़यामत ताईं ज़िंदा रहनि था कंहिं न कंहिं हवाले सां यादि कया वेंदा आहिनि फ़क़ीरनि जी फरमाइश है हे दुनिया तो चल कर जो हे दुनिया तो चल कर ये दुनिया तो चल चेरा रजा मेरा वो हमेशा
जान